खुशामदीद नाजरीन, मैं हूं शब्बीर खान और आप लोग देख रहे हैं मुझे टॉप स्टोरी में न्यूज़ 360 पर। मुग़विया बच्ची की अपने वालिदैन से मुलाकात होने जा रही है या नहीं होने जा रही, और इस पूरी मुलाकात के मामले में कानूनी पेचीदगियां कितनी हायल हैं और गैंग की तरफ से किस तरह के रोड़े अटकाए जा सकते हैं, ये है हमारा आज का मौजू जिस पे हम बात करेंगे। क्योंकि बहुत सारे यूट्यूबर्स जो कि मेहदी अली काज़मी साहब के हमनवा हैं, जैसा कि हम उनके मकासद को बिल्कुल जायज़ समझते हैं, दूसरे यूट्यूबर्स भी मकासद को जायज़ समझते हैं। उनका ख्याल ये है कि अब ये पीस ऑफ केक है, यानी कि वॉक इन द पार्क है मेहदी अली काज़मी साहब के लिए, कि वो मुलाकात कर पाएंगे अपनी बेटी से जो कि पिछले 3-4 माह से शेल्टर होम में क़याम पजीर है। देखें, हम पहले आपको बता चुके, सबसे पहले न्यूज़ 360 ने ही आपको ये ख़बर दी थी कि मुग़विया बच्ची ने शेल्टर होम की इंतज़ामिया से ये बात की है और उनसे ये ख्वाहिश ज़ाहिर की है कि वो मुलाकात करना चाहते हैं अपनी वालिदैन से। उसके बाद हमने ही सबसे पहले ख़बर दी थी कि कराची की डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज की अदालत में बाज़ाब्ता दरख्वास्त दी गई मेहदी अली काज़मी और जिब्रान नासिर की तरफ से कि उनकी मुलाकात मुग़विया बच्ची से करवाई जाए, वालिदैन की मुलाकात मुग़विया बच्ची से करवाई जाए। गुज़श्ता रोज़ अदालत ने समाअत भी की और शेल्टर होम से उनकी राय पूछी। शेल्टर होम यकीनन वो राय देगा जो न्यूज़ 360 आपको गुज़श्ता हफ्ते बता चुका है, क्योंकि मुग़विया बच्ची ने बिल्कुल साफ हमारे ज़राए के मुताबिक ये कह दिया था कि वो चाहती है कि अपने वालिदैन के पास जाए, उनसे मुलाकात भी करे, और अगर उसका कॉन्फिडेंस इस हद तक बहाल हो गया है तो वो अपने वालिदैन के साथ वापस अपने घर भी जा सकती है और उनके साथ रिहाइश इख्तियार कर सकती है। लेकिन क्या कानूनी तौर पर ये इतना आसान काम है जितनी आसानी से मैंने आपको ये बयान कर दिया है, या जो कि शेल्टर होम इंतज़ामिया अगर आकर के ये कह दे कि जी बच्ची ये बता रही है, तो फिर अदालत क्या करेगी? अदालत का अगला स्टेप ये होगा कि वो बच्ची को तलब करेंगे, मुग़विया बच्ची को तलब करेंगे, और अदालत उससे पूछेगी कि आपने अब क्या करना है, आपका क्या दिल है, आपका क्या प्रोग्राम है, आप मज़ीद क़याम करना चाहती हैं शेल्टर होम में या आप अपने वालिदैन के पास वापस जाना चाहती हैं। फिर बच्ची के बयान पर डिपेंड करेगा कि क्या हुआ है, वो चाहती क्या है। वो चाहती है कि अपने वालिदैन के पास जाए या मज़ीद एक्सटेंड करे अपनी रिहाइश को शेल्टर होम में। अदालत उस मामले को उस सूरत में फिर फैसला करेगी। ये बात जहन में रखने की है कि शेल्टर होम में भी बच्ची अपनी मर्ज़ी से और अदालत के सामने बयान दे कर के गई थी। ये बात जहन में रहे कि बच्ची लाहौर में भी कराची आने से पहले शेल्टर होम में थी। जब वो कराची आई, अदालत आई, उसने अपना बयान दिया और उसने कहा कि ना ही वो ज़हीर अहमद के साथ रहना चाहती है, ना ही अपने वालिदैन के साथ रहना चाहती है, और वो चाहती है कि उसे शेल्टर होम भेज दिया जाए। तभी अदालत ने ये हुक्म दिया था कि लड़की को शेल्टर होम पहुंचा दिया जाए। लेकिन अब क्योंकि न्यूज़ 360 के ज़राए के मुताबिक और भी दूसरे यूट्यूबर्स ये बता रहे हैं कि मुग़विया बच्ची अब चाहती है कि वो अपने वालिदैन के पास जाए, तो अदालत में दरख्वास्त गई। दरख्वास्त का सारा मामला मैंने आपको बता दिया। लेकिन कानूनी अभी भी एक सुकम है, और वो यही है कि बच्ची ने बयान देना है। बच्ची ने अदालत में खुद जाकर के ये बयान देना है कि मुझे अपने वालिदैन के पास वापस जाना है, या कम से कम वो ये बयान दे कि वो चाहती है कि वो उसके वालिदैन से उसकी मुलाकात करवाई जाए। बेशक अदालत के अहाते में किसी जगह करवाई जाए, शेल्टर होम में करवाई जाए, कहीं भी करवाई जाए, लेकिन वो मुलाकात होनी चाहिए। तो ये एक बात है। दूसरी बात कि गैंग अब क्या सूरत हाल बनाएगा, ये बहुत इम्पॉर्टेंट है। जैसा कि मैंने गुज़श्ता रोज़ आपको बताया था कि गैंग अब सूरत हाल ये बनाएगा कि वो रोड़े अटकाएगा, वो हर तरह से चाहेगा कि मेहदी अली काज़मी साहब, उनकी फैमिली और मुग़विया बच्ची की कोई मुलाकात ना हो। वो चाहेंगे कि कुछ ऐसा सिलसिला बन जाए कि बच्ची का अदालत आना ही ना हो। गो के हम आपको ये बात याद दहानी करा दें कि 164 के बयान की दरख्वास्त अभी भी पेंडिंग है, और उसके लिए एड़ी चोटी का जोर लगाया गया था कि 164 की एक मरतबा
پھر بیان ہو جائے مغویہ بچی کا، لیکن عدالت نے ظاہر ہے اس پر ابھی کوئی فیصلہ نہیں کیا۔ لیکن گینگ ضرور یہ زور لگائے گا کہ بچی کسی صورت نہ آئے، بچی چاہے گی وہ آنا، لیکن وہ یہ نہیں ہونے دیں گے، اور اگر نہیں ہونے دیں گے تو وہاں پر ہم جیسے لوگوں کا کام ہے کہ ہم آواز اٹھائیں، ہم بات کریں کہ ایک لڑکی جو پچھلے 5-6 ماہ سے اپنے والدین سے دور ہے، جو اس شہر میں رہتے ہوئے بھی اپنے والدین سے ملاقات نہیں کر پائی ہے، اس کی ایک ملاقات تو ضرور ہو جائے۔ عدالت کو چاہیے کہ وہ اتنا تو رحم فرمائے اس پورے گھر پر کہ اپنی بچی سے وہ ایک ملاقات کر سکیں۔ ہونا مشکل لگتا ہے ابھی فی الحال، لیکن ناممکن نہیں ہے۔ لڑکی نے آنا ہے، پہلے تو شیلٹر ہوم انتظامیہ نے عدالت کو بتانا ہے، پھر عدالت نے دیکھنا ہے کہ شیلٹر ہوم انتظامیہ کیا کہہ رہی ہے، جو کہ ہمارے ذرائع کے مطابق وہی بتائے گی جو ہم نے گزشتہ ہفتے اپنی یوٹیوب ویڈیوز میں آپ کو بتا دیا ہے۔ اور پھر ظاہر ہے کہ عدالت کا اگلا قدم جو ہوگا وہ ہوگا کہ وہ لڑکی کو بلائے گی، لڑکی سے پوچھے گی، اور لڑکی نے وہی اسٹیٹمنٹ دینا ہے جو ہم آپ کو بتا چکے ہیں، جس کی بنیاد پہ یہ درخواست موو ہوئی ہے۔ لیکن گینگ کا کچھ نہیں پتا، گینگ کس طرح سے آپریٹ کرے، وہ اس پورے معاملے کو سیبوٹاج کرنے کے لیے کیا کچھ کر سکتے ہیں، یہ تو ہم پورے پچھلے 6 مہینے سے دیکھتے چلے آ رہے ہیں۔ وہ ایک سے ایک نت نئے طریقے اپناتے ہیں کہ اس معاملے کو سیبوٹاج کیا جائے۔ امید یہ کرنی چاہیے کہ اس مرتبہ یہ ان کی سازش ناکام ہوگی اور مغویہ بچی کی اپنے والدین سے ملاقات ہوگی۔ ملاقات اس لیے بھی ضروری ہے کہ بچی کا ذہنی اب اثر کیا ہے، اس کا ذہن کس طرف مائل ہے، وہ کیا چاہتی ہے۔ وہ اپنی زندگی میں مزید اور الجھنیں تو نہیں چاہتی، وہ چاہتی ہے کہ سیدھے سیدھے اب ایک زندگی ہو جس میں اپنے والدین کے پاس ہو، جہاں وہ پڑھے لکھے، اور اس کے بعد جو ہر ایک نارمل لڑکی یا نارمل لڑکا زندگی کو آگے بڑھانے کے لیے کرتا ہے کہ وہ اپنی مرضی منشا یا والدین کی مرضی منشا سے ایک شادی کرے اور اپنی خوش و خرم زندگی گزارے۔ کیا لڑکی کا ذہن اب اس طرف مائل ہوا ہے؟ اور اگر ہوا ہے تو وہ واقعی چاہتی بھی ہے یا نہیں چاہتی؟ یہ ساری صورتحال تو تب واضح ہوگی جب لڑکی کی اپنے والدین سے ملاقات ہو اور وہ عدالت آئے اور عدالت آ کر اپنا بیان دے۔ یہ دیکھنا بھی ضروری ہے، والدین سے ملاقات ہونے پر ہی یہ معاملہ بھی اٹھے گا کہ بچی کے ذہن پر جو تناؤ کا معاملہ تھا، جس طرح سے اس کو نشہ آور اشیاء دی گئی تھیں، جس طرح سے اس کو ذہنی اذیت پہنچائی گئی تھی، وہ اس سارے مشکل سے نکلی بھی ہے یا نہیں نکلی ہے۔ یہ سارے معاملات اس وقت واضح ہوں گے جب بچی کی والدین سے ملاقات ہوگی، لیکن جیسا کہ ہم نے شروع میں بتا دیا، ابھی اس کے لیے 2-3 مراحل سے اور گزرنا ہے، اور امید یہ کی جانی چاہیے کہ یہ مراحل بھی آسانی سے طے ہو جائیں گے اور گینگ کی سازشوں کو روکنے کی پوری کوشش کی جائے گی۔ آج کے لیے اتنا ہی، مجھے اجازت دیجیے، خدا حافظ۔